नमस्कार, आप मन देखत हो जन संदेश छत्तीसगढ़ और मैं हूं अजय महंत। राजधानी रायपुर ले एक बड़े खबर अउ सनसनीखेज घटना सामने आइस हे, जिहां एक घर म झगड़ा म दू झन ला जान गंवाना पड़ गे। मिली जानकारी के अनुसार एक झिन आदमी ऊपर आरोप हे कि वो अपन दूनों साली मन ऊपर गोली चलाइस। ए घटना म दूनों बहिनी मन के मौके पर मौत हो गे हे। बताया जावत हे कि आरोपी के अपन घरवाली संग लंबे समय से विवाद चलत रहिस। ओ मन शक के कारण झगड़ा बढ़त रहिस अउ घरवाली अपन मइके म रहत रहिस हे। मंगलवार के रात आरोपी नशा के हालत में अपन ससुराल पहुंचिस अउ अपन घरवाली ला मिले के जिद करे लगिस। ए दौरान घर म फिर से विवाद शुरू हो गे, जब ओखर साली मन ओखर ला समझाए के प्रयास करिस, त आरोपी कथित रूप ले पिस्टल निकाल के फायरिंग कर दिस। गोली लगने से गीतांजलि के मौके पर मौत हो गे हे और दुर्गेश्वरी ला गंभीर हालत म अस्पताल ले जाए गिस, जिहां इलाज के दौरान ओहू ह दम तोड़ दिस। घटना के बाद आरोपी भागिस नहीं, बल्कि घर ले बाहर निकल के हवाई फायरिंग घलो करे के बात सामने आइस हे। ओखर बाद वो खुद थाना पहुंच के सरेंडर कर दिस। पुलिस आरोपी ला हिरासत म लेके ओखर पिस्टल ला जब्त कर लिस हे। पुलिस अधिकारी मन के अनुसार ए मामला घरेलू विवाद ले जोड़ के देखे जा सकत हे। अभी जांच जारी हे, आगे के कार्यवाही करत हवय। ऐसे ताज़ा खबर बर जुड़े रहव जन संदेश छत्तीसगढ़ के साथ। और वीडियो ला लाइक, शेयर और चैनल ला सब्सक्राइब जरूर करव। ए मामला में आप मन के का कहना है, कमेंट करके जरूर बताओ।